जय जोहार संगवारी हो, मैं हेमलाल कौशल। मैं नरेश यादव। अउ मैं नवीन देशमुख। हमन एकर सेती आपके आगू म आए हन कि हमन एक नवा संस्था के गठन करे हन। वो संस्था के नाम हे राग अनुराग कला मंच दुर्ग की प्रस्तुति। ओकर प्रथम मंचन होने वाला हे 25 अगस्त के मंडी प्रांगण डोंगरगांव में रात्रि 8 बजे। तो हम आप ला नेवता दे बर आए हन। का दे बर आए हन? नेवता दे बर, झारा आप मन ला झारा। झारा झारा नेवता हे, 25 अगस्त के आव अउ हमर पहली प्रस्तुति ला देखव अउ हमला आशीर्वाद देव। हम आप ले एक बात बताना चाहत हन कि हमर गीत संगीत ह नवा हे, नवा गीत के निर्माण होए हे अउ नवा प्रस्तुति हे। आज तक जतका भी लोक कला मंच हे, ओकर प्रस्तुति से थोड़ा सा अलग हट के कोशिश करे हन। हमन ह अलग नहीं कर सकन, हमन ओकर कहीं न कहीं से हम जुड़े हुए हन वो संस्था मन से, वो हमर पुरखा हे, हमर सियान हे, लेकिन थोड़ा सा अलग करे के कोशिश करे हन। एकर बहुत अहम भूमिका रखथे एमे, ये हमर नया प्रस्तुति के भाई नवीन देशमुख जी ह, अउ नृत्य के एक नया प्रस्तुति, नया आयाम जोड़े के कोशिश करत हे हमर नरेश यादव भैया जी ह। अउ एक हम, आप तो जानते हो हम तीनों कोई ला, हमन अलग-अलग लोक मंच में, अलग-अलग कला मंच में हम एक जोक्कड़ के तरह, एक कॉमेडियन के तरह हम अपन प्रस्तुति देते रहेन। तो यहू कॉमेडियन हे, महू कॉमेडियन हे, यहू कॉमेडियन हे। अउ एकर बात हो जान सकथो कि जो कला मंच में जे चीज के जेकर महारत रहिथे, ओकर अधिकता ज्यादा रहिथे। तो आप ला विश्वास दिलात हन कि हमर राग अनुराग परिवार में आप ला मधुर संगीत तो सुने ल मिलही, अउ अच्छा हंसी। नाटक घलो देखे बर मिलही। अउ हंस हंस के आप लोट पोट हो जाहू। काबर मोर कचरा बाई ला आप देख देख के भारी आप मजा ले। ओसने इकर मन के जो मुसाफिर रहिस हे, ओकर प्रस्तुति देखे हो, जो बहुत फेमस ड्रामा रहिस हे, यूट्यूब में हवे वो ह। अउ ओसने एक का करते हैं, मया के मड़वा। मड़वा करत रहे हो, ओकर प्रस्तुति देख के भी आप बहुत लोटपोट हो। ओकरे संबंधित ओसने हंसी के ठिठोली वाले एक हम अपना नया नया नाटक प्रस्तुत करबो अउ बहुत अच्छा प्रस्तुति करबो। लेकिन ये सफल कब होही? जब आप मन देखे बर आओ। काबर जनता जनार्दन, जनता जनार्दन के बिना एक कलाकार अधूरा रहिथे। जनता जनार्दन काबर के हे, आप भगवान हो, आप हमला सिरजे हो, अउ हम जब तक सक्षम नहीं हो सकन, जब तक आपके आशीर्वाद नहीं मिलही। तो आप सब ला 25 अगस्त के मंडी प्रांगण डोंगरगांव में रात्रि 8 बजे आप आओ, अउ आप ला मैं आपके बतात हूँ, आपके पूरा समय के उचित मूल्यांकन होही, अउ आप ला भरपूर आनंद अउ मनोरंजन के हम विश्वास दिलात हन। अब नवीन भाई अउ नरेश भाई, आप ला कुछ अउ कुछ नेवता अपन तरफ से मन देना चाहत। सोझा गोठ ये हे कि हमन ला पहली, हमन तो आन बहरूपिया, तीनों तीनों बहरूपिया अलग-अलग रूप में देखे हो, जतका रूप में देखे हो, वो रूप ला बदल के एक बार फेर आत हन आप मन ले मया बटोरे बर। तो आप मन ला झारा झारा नेवता हे 25 अगस्त के मंडी प्रांगण डोंगरगांव में। आप देखे बर झन भुलाहू राग अनुराग दुर्ग कला मंच की प्रस्तुति। जय जोहार, जय छत्तीसगढ़।